ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म 15 नवंबर ले 31 जनवरी के बीच करे जाही धान खरीदी। मुख्यमंत्री के अध्यक्षता म आज मंत्रालय म आयोजित कैबिनेट के बइठका म ले गिस निर्णय। केंद्र सरकार डहार ले प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के चलत देश भर म 25 लाख नवा एलपीजी कनेक्शन के मंजूरी। छत्तीसगढ़ म 1,59,000 पात्र हितग्राही मन ल मिलही एकर फायदा। अउ प्रधानमंत्री काली 11 अक्टूबर के नई दिल्ली म प्रधानमंत्री धन धान्य योजना अउ दलहन आत्मनिर्भरता मिशन के करही शुभारंभ। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म 15 नवंबर ले 31 जनवरी के बीच धान खरीदी करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म आज मंत्रालय म आयोजित कैबिनेट के बइठका म ए निर्णय ले गिस। बइठका सिराय के बाद उप मुख्यमंत्री अरुण साव ह बताइन कि 25 लाख किसान मन ले 3100 रुपया प्रति कुंटल के दर ले 31 कुंटल प्रति एकड़ धान के खरीदी करे जाही। उमन बताइन कि ये बछर ई-केवाईसी के जरिया ले कृषि मंत्रालय के एग्री स्टैक पोर्टल म किसान पंजीयन ल जरूरी करे गे हावय, जेखर ले किसान मन के सही पहचान हो सकय। एग्री स्टैक पोर्टल म पंजीयन 31 अक्टूबर तक कराए जा सकत हे। श्री साव ह बताइन कि प्रशासन डहार ले पारदर्शिता बरते के संग किसान मन ल सही बेरा म भुगतान घलो करे जाही। उप मुख्यमंत्री ह बताइन कि ए बछर धान खरीदी म तुंहर हाथ मोबाइल ऐप के जरिया ले ऑनलाइन टोकन के व्यवस्था करे गे हवय। एखर तहत किसान मन अपन सुविधा के मुताबिक धान बेचे बर टोकन ले सकही। उमन बताइन कि वास्तविक किसान मन ले धान खरीदी करे बर बायोमेट्रिक पद्धति अपनाए जाही। श्री साव ह किहिन कि प्रदेश म धान खरीदी के सुग्घर मॉनिटरिंग व्यवस्था बर पहली बार Integrated Command and Control Centre Markfed कार्यालय म स्थापित करे जाय के निर्णय ले गे हवय। आने जिला मन म घलो कंट्रोल रूम बनाए जाही। उहें, प्रशासनिक अधिकारी मन ल धान खरीदी केंद्र मन म प्रभारी बनाए जाय के निर्णय ले गे हवय, जेकर नियुक्ति कलेक्टर डहार ले करे जाही। उप मुख्यमंत्री ह बताइन कि प्रदेश म 2739 खरीदी केंद्र मन के जरिया ले धान खरीदी करे जाय बर समिति मन म बारदाना समेत जरूरी व्यवस्था करे जाय के निर्देश दे गे हवय। श्री साव ह किहिन कि प्रदेश के केंद्रीय पूल म 73 लाख मीट्रिक टन चावल जमा करे के लक्ष्य दे गे हवय। केंद्र सरकार डहार ले प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के चलत देश भर म 25 लाख नवा एलपीजी कनेक्शन के मंजूरी करे गे हवय। एखर तहत छत्तीसगढ़ म सुशासन तिहार अउ नियद नेल्ला नार योजना के 1,59,000 पात्र हितग्राही मन ल उज्ज्वला योजना के लाभ मिलही। एखर बर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी के आभार जताइन हे। मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य सरकार हरेक पात्र हितग्राही तक ए योजना के फायदा पहुंचाना चाहथे। उमन किहिन कि केंद्र सरकार के ए निर्णय ले छत्तीसगढ़ के गांव अउ वनांचल क्षेत्र म रहइया माईलोगिन मन अब प्रदूषण ले मुक्त जीवन जी सकही। गौरतलब हवय कि छत्तीसगढ़ म अभी के बेरा म तकरीबन 38 लाख माईलोगिन मन प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के फायदा लेवत हवय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली 11 अक्टूबर के नई दिल्ली म प्रधानमंत्री धन धान्य योजना अउ दलहन आत्मनिर्भरता मिशन के शुभारंभ करही। कृषि मंत्रालय ह बताइन कि प्रधानमंत्री धन धान्य योजना के चलत देश भर के कम उत्पादकता वाला 100 ठिन जिला मन म बड़का कृषि विकास करे जाही। योजना म किसान मन के आय म उल्लेखनीय वृद्धि करना अउ हरेक खेत बर सिंचाई सुविधा सुनिश्चित करना, फसल विविधीकरण ल बढ़ावा देना अउ ऋण अउ भंडारण अवसंरचना तक आसान पहुंच देना हवय। कार्यक्रम के दौरान प्रधानमंत्री कृषि क्षेत्र म सुग्घर योगदान देवइया किसान, किसान उत्पादक संगठन, सहकारी समिति अउ नव प्रवर्तक मन ला सम्मानित करही। ए मौका म ओमन कृषि अवसंरचना कोष, पशुपालन, मछली पालन अउ खाद्य प्रसंस्करण क्षेत्र ले जुड़े 1100 ले जादा परियोजना के उद्घाटन अउ शिलान्यास घलो करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। नीति आयोग डहार ले आयोजित नीति for status use case challenge म मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी जिला ल स्वास्थ्य अउ पोषण विषय के चलत कुपोषण प्रबंधन श्रेणी म तीसरइया स्थान मिलिस। नीति आयोग के सीईओ बीवीआर सुब्रमण्यम ह मसूरी के लाल बहादुर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमी म आयोजित समारोह म जिला कलेक्टर तुलिका प्रजापति ल ए सम्मान दे गिस। ए सम्मान जिला के नवाचारी पहल सैम मैम इन चिल्ड्रन ल दे गे हवय, जेखर जरिया ले गंभीर अउ मध्यम कुपोषित लइका मन के पहचान, उपचार अउ निगरानी बर सामुदायिक आधारित सशक्त मॉडल विकसित करे गे हवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ महिला बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह ए उपलब्धि बर अधिकारी मन ल अपन बधाई दीन। नई दिल्ली म आयोजित भारत मोबाइल कांग्रेस म वित्त मंत्री ओपी चौधरी शामिल होइन। छत्तीसगढ़ के प्रतिनिधित्व करत ओमन राज्य के डिजिटल अउ दूरसंचार के क्षेत्र म करे गे विकास बर प्रस्तुतिकरण दीन। श्री चौधरी ह अपन संबोधन म प्रदेश म मोबाइल नेटवर्क विस्तार के आवश्यकता, सूचना प्रौद्योगिकी क्षेत्र म निवेश के मौका, साइबर सुरक्षा, डेटा सेंटर विकास अउ नवा तकनीक के प्रोत्साहन ऊपर जोर दीन। ओमन केंद्रीय संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया के आगू छत्तीसगढ़ म मोबाइल के टावर अउ हाई स्पीड इंटरनेट विस्तार खातिर ठोस तर्क पेश करिन। संगे संग आने-आने राज्य मन ल छत्तीसगढ़ म भूकंप के जोखिम कम होए के सेती डेटा सेंटर अउ डिजास्टर रिकवरी साइट स्थापित करे बर नेवता दीन। श्री चौधरी ह बताइन कि छत्तीसगढ़ म वामपंथी उग्रवाद प्रभावित क्षेत्र मन म प्राथमिकता के संग दूरसंचार के विस्तार करे जावत हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन हे कि बस्तर ओलंपिक के सफलता के बाद राज्य सरकार ह अब सरगुजा ओलंपिक कराए के फैसला लीन हावय। श्री साव ह किहिन कि एखर ले छत्तीसगढ़ के खेल प्रतिभा मन ल बढ़ावा मिलही। ओमन किहिन कि एखर ले छत्तीसगढ़ के खिलाड़ी मन ल राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म अवसर अउ पहचान बनाए के मौका मिलही। बस्तर अंचल ल महाराष्ट्र ले जोड़ने वाला राष्ट्रीय राजमार्ग 130D के कुतुल ले नीलांगुर तक 21 किलोमीटर हिस्सा के बनाए खातिर टेंडर प्रक्रिया राज्य सरकार डहार ले पूरा कर ले गे हवय। ए राष्ट्रीय राजमार्ग के लंबाई तकरीबन 195 किलोमीटर हवय, जेन ह कोंडागांव ले शुरू होके नारायणपुर, कुतुल होवत नीलांगुर, महाराष्ट्र तक जाथे। ए रद्दा के विकास होए ले बस्तर क्षेत्र सीधा राष्ट्रीय राजमार्ग नेटवर्क ले जुड़ जाही अउ व्यापार, पर्यटन अउ सुरक्षा ला बड़ मजबूती मिलही। उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन हे कि राज्य सरकार ह ए परियोजना ला तेजी देवय खातिर सरलग प्रयास करे हवय। ए सड़क न सिर्फ छत्तीसगढ़ अउ महाराष्ट्र ला जोड़ही, बल्कि बस्तर अंचल के सामाजिक अउ आर्थिक विकास म घलो बड़का भूमिका निभाही। प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में म ए दारी हाल ही म मनाए गे राष्ट्रीय डाक सप्ताह अउ डाक विभाग के आने-आने सेवा मन ऊपर छत्तीसगढ़ डाक परिमंडल के निदेशक दिनेश कुमार मिस्त्री ले ले गे भेंट वार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम के प्रसारण काली 11 अक्टूबर के एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एके संघरा रिले करही। अउ अब थोरकुन समाचार सार म। बीजापुर जिला के पीड़िया इलाका म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले एक झिन गांव के रहइया ह घायल हो गिस हवय। कबीरधाम जिला के स्वामी करपात्री स्टेडियम म आज ले 25वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता शुरू होगे हवय अउ एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी के टीम ह बिलासपुर के आदिम जाति कल्याण विभाग म पदस्थ एक झिन बाबू ला 10,000 रुपया के रिश्वत लेवत रंगे हाथ गिरफ्तार करिन हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म 15 नवंबर ले 31 जनवरी के बीच करे जाही धान खरीदी। मुख्यमंत्री के अध्यक्षता म आज मंत्रालय म आयोजित कैबिनेट के बइठका म ले गिस निर्णय। केंद्र सरकार डहार ले प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के चलत देश भर म 25 लाख नवा एलपीजी कनेक्शन के मंजूरी। छत्तीसगढ़ म 1,59,000 पात्र हितग्राही मन ल मिलही एकर फायदा। अउ प्रधानमंत्री काली 11 अक्टूबर के नई दिल्ली म प्रधानमंत्री धन धान्य योजना अउ दलहन आत्मनिर्भरता मिशन के करही शुभारंभ। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।